सूर्यांश के नानी गाँव। ए सूर्यांश, नानी गाँव आज ना, टाटा बोल। ले राधे राधे बोल। अरे अपन ससुराल में अभी 4 दिन आराम से रुकूंगा, फिर आऊंगा। जय जोहार, जय जोहार। जय संगवारी हो। नमस्ते करत हन बेटी बहिनी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी स्वागत करत हूँ आप मन के मोर यूट्यूब चैनल राजा रानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ संगवारी हो आप सब स्वस्थ मस्त हो, एकदम बढ़िया हो। महूँ एकदम मस्त हूँ। अउ अभी हमन चलत हन अमेरा, मतलब मोर देरानी के मइके। अउ काबर जात हन ते आप मन ला पता चल जाही, आगे वीडियो में कंटिन्यू बने रहू। बाकी मन चले गए हेबे, मोर देवर देवरानी मन तो, मन तो चल दे पहिली के, अउ माँ पापा भी चले गए, अभी हमन चलत हन। तो आप मन हा वीडियो में बने रहू लास्ट तक, और लाइक कर दो वीडियो ला, कमेंट शेयर जरूर करू, सब्सक्राइब कर लो चैनल में पहली बार आए हो तो। मिलथन, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, हमन पहुंच चुके हन सूर्यांश के नानी गाँव। ए सूर्यांश, नानी गाँव आज ना, चल टाटा बोल दे, टाटा बोल। ले राधे राधे बोल के दिखा दे बेटा। ले राधे राधे बोल, चल। ले ना, ले ना, दिखा दे। अच्छा से बोल, अच्छा से। ले ना। अच्छा से बोल, बोल ना। ले ना, दोनों हाथ ऊपर करके दिखा, ले ना। टाटा बोल दे, चल टाटा बोल। टाटा राधे ना, बाय बोलो। ले टाटा बोल, टाटा करिस हे, टाटा करिस। ले ना। नहीं आत हे संगवारी हो। कहाँ चल रही हो? तो ठीक, बने रहो वीडियो में। पुचकू, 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 पुचकू। हाँ। चाय बन के रेडी हो चुके हैं। अरे, इसका स्वेटर किधर है तो? नहीं, ये कहाँ है? ये है कहाँ को? मैं खात हूँ जरा जाम। संगवारी हो, जाम खावत हन बड़े वाला हाइब्रिड के। सेकी मारत हस, बड़ा होती जात हन। होती। संगवारी हो, अभी हमन जात हन, भागवत होवत हे ते करा। एला काय करही? हाँ, पता नहीं, दान वान बर हरे। हाँ, सब धरा ना होही कि का ही ना? तब नहीं। वो कुछ दान करही ना, आज लास्ट में तो वही है। त हमन भागवत होवत हे ते करा जात हन संगवारी हो। अउ दी, मोर पति देव भी आवत हे पीछे पीछे। आज लास्ट दिन हरे भागवत के, तो ठीक आप मन ला भी दर्शन करे के मौका मिली, बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। मिलथन, टाटा। संगवारी हो, तो हमन जहाँ पास भागवत होथे वहाँ पहुँच चुके हन। आज हवन होने वाला है, आज भागवत के लास्ट डे हरे। और हमन ह रुक्मणी विवाह होइस ओ दिन भी आए रहेन, आप मन पिछले ब्लॉग में देखे हो और मोर वीडियो के माध्यम से आप मन भी शामिल हो रुक्मणी विवाह में। और आज भी वीडियो के माध्यम से आप मन भागवत के लास्ट डे हवन में शामिल हो, आप मन ला भी मौका मिलिस हे तो कमेंट में अच्छा अच्छा जरूर कमेंट करो बहुत सारा। और पिछले ब्लॉग में आप मन बहुत सारा कमेंट करे हो, आप मन के लिए बहुत सारा धन्यवाद संगवारी हो। और चलो आप मन भी हवन में शामिल हो जाओ। चलो डाल, डाल, डाल। स्वाहा, ओम अग्नये स्वाहा, ओम यमाय स्वाहा, ओम मित्राय स्वाहा, ओम वरुणाय स्वाहा, ओम वायवे स्वाहा, ओम ध्रुवाय स्वाहा, ओम अध्वराय स्वाहा, ओम सोमाय स्वाहा, ओम अगत्याय स्वाहा, ओम अनिलाय स्वाहा, ओम नलाय स्वाहा, ओम प्रत्युषाय स्वाहा, ओम रौताय स्वाहा, ओम रूपाय स्वाहा, ओम बहुरूपाय स्वाहा, ओम त्र्यंबकाय सुरेश्वराय स्वाहा, ओम सवित्रे स्वाहा, ओम जयंताय स्वाहा, ओम पिनाकिने स्वाहा, ओम रुद्राय स्वाहा, ओम धात्रे स्वाहा, ओम मित्राय स्वाहा, ओम यमाय स्वाहा, ओम वरुणाय स्वाहा, ओम भगाय स्वाहा, ओम विवस्वते स्वाहा, ओम सूर्याय स्वाहा, ओम जमदग्नये स्वाहा, ओम वशिष्ठाय स्वाहा, ओम अनंताय स्वाहा, ओम वासुकाय स्वाहा। अच्छा, वीडियो बन रहा है। अच्छा, अच्छा। ओम रक्षाबंधन मंगलम, भगवान शिव मंगलम, गजा मंगलम, मंगलाय तनो हरि। ओम महा। चलो। प्रेम से बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की। संगवारी हो, तो हवन संपन्न होगे और ये दोनों कोई जो बैठे रहिस हवन में, ओमन पद्मनी के भैया भाभी हरे, सगे वाला। तो वहीं होत रहिस हे भागवत कथा, तो हमन गे रहेन ओकर मायके। और आप मन ह भी शामिल हो भागवत में, तो आप मन ला भी बहुत अच्छा लागिस होही संगवारी हो। तो आगे वीडियो में बने रहू। ये दीदी ह मोर सब्सक्राइबर हरे, मोर देवरानी के घर के पड़ोस में रथे और बहुत सारा संगवारी मिले रहिस, लेकिन मैं वीडियो शूट नहीं कर पाहूँ बहुत झन के, और बस दीदी बस के कर पाहूँ। तो चलो आगे वीडियो के मजा लो ओरिजिनल वॉइस के। हवन आरती सब होगे संगवारी हो, अभी भंडारा होही, प्रसाद के रूप में खाना खाबो। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने। खाना खाए बर बैठ गे हवन, अउ अभी हमन के लिए खाना आही आगे। प्रसाद आवत हे। प्रसाद आवत हे, तो चलो ब्लॉग में बने रहो, मजा लो वीडियो के। संगवारी हो, तो हमर मन के चलत अभी खाना पीना, देख सकते हो सबके। अउ एती देखा था सब गरम है ना, ये मोर खाना रहे। तो चलो खा पी के बाद में खाते हैं। संगवारी हो, भागवत संपन्न होगे, कथा होगे, आरती होगे, हवन भी होगे, आप मन भी शामिल हो, आप मन ला भी बहुत अच्छा लागिस होही। और भगवान भागवत के कृपा से आप सबके जीवन में बहुत सारा खुशी आए नवा साल में। तो चलो अब हमू मन आरती कर लेथन लड्डू गोपाल के। हमर लड्डू गोपाल। देख तो दे तिला। थोकन। घर के अंदर प्रवेश करत हे कृष्ण भगवान। देखो संगवारी हो, अभी हमन चलने वाला हन घर, खाना पीना हो गए हे। और सूर्यांश ला देखो जय कहाथे। और भगवान भी आगे घर में, भागवत संपन्न हो गया आज। आय सूर्यांश, सूर्यांश जय बोल, जय, जय बोल, जय कर, जय भगवान की जय। लेना। राधे राधे के भगवान की जय। राधे राधे। संगवारी हो, तो बहुत मजा आइस हे आज के दिन, पूरा एंजॉय करे हन। अउ अभी हमन जात हन घर। सूर्यांश, टाटा कर दे। टाटा कर दे बेटा। चल, टाटा कर। बाय, टाटा कर। बाय बोलो। ओ भोकवा गे वीडियो देख के का होवत का हे कहिके। अबे अपन ससुराल में अभी 4 दिन आराम से रुकहूँ कहाथे, फिर आहूँ कहाथे, नहीं जाऊँ कहाथे घर। चला छोड़ा, हमन जात हन, ठीक है, टाटा ले। अबे ते आराम से 1 महीना रुक। तो तोला भी तो रुक जा कहात हन, लेकिन ते रुकत नहीं है सतना। नहीं ना बोला। बहुत ज्यादा जिद्दी करत रहिस, लेकिन जाना जरूरी है ना। संगवारी हो, दादी से मिलो, आप मन ह बहुत मिले हो पहली वीडियो में, 1 साल पहली आए रहिस त, है ना? जय जोहार कर देन दादी। जय जोहार, जय जोहार। संगवारी हो कर हो। जय संगवारी हो। नमस्ते करत हन बेटी बहिनी हो। भागवत में अच्छा लागिस आज के दिन ह? त रोज लागथे आजकल, पढ़ना न अच्छा लागिस। हाँ, लेकिन हमरा तो अभी भी अच्छा लागिस हवे। तो ठीक है, अब हमन चलत हन, निकलत हन घर के। रात तो नहीं हो भाई। 7 बज गे बा, रहेन तो अतना घंटा ले, ज्यादा देर ले रबो ना, तो बनासकांठ आ जाहू। हाँ, भारी, मोला रखा था बाहर। हाँ, 10-12 दिन रुकबे, आबे ता। संगवारी हो, अभी हमन जा चुके हैं अपन घर वापस। अभी रात के बज चुके हैं 8, जस्ट अभी आत हूँ और मैं वापस करत हूँ अभी दूध गरम और खाना पीना खा के तो आत हन, है ना। तो संगवारी हो, आप मन ला हवन में शामिल हो, भगवान के दर्शन करे हो, लड्डू गोपाल के, तो बहुत अच्छा लगिस होही, है ना। तो आज की वीडियो ल इही कर एंड करथन। अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर कर दूहू। नेक्स्ट ब्लॉग में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, टाटा, गुड नाइट।